बतावा हो बना देनी कर देनी। आई बताओ कनिया पढ़े गोल पढ़ावे गोल बाड़ी अहन तबे न खइहन आई तब न केहू खाई उ सब खर्चा चलावत है उ सब करते। आज ना कमैती उ तो हमनी के घर में नीमक ना रहित। उतना पढ़ल लिखल भी तब न कितना बढ़िया का जाने चटक बनल बाकी नहीं के बनल। अच्छा वैसे का हमारा हाथ के कनिया छिपो ना काटेली कहली तो कितना चटक बनावेनी कितना का करेनी तुप दे तनी करले आ बढ़िया ले तुप दे हम अहन कनिया तो झट मनी काट के आ झट मनी खियाते हम है जाते नहीं माँ जोजते हैं है कुल करते हैं ओरियाते हैं। आई हो भगवान जी इथिया कहाँ बगे देखा माड़ावा हम फेंक ए अम्मा जी दीना 4 पीस मछरी ले कौन खिया के सुता दी भगवान के नहीं गेले भगवान इहन त कब ले ओ कनी के कावन जी सुता दी काहे उ कमात या उ धमात या ओकरा के ना खियाई बढ़िया ले ओकर स्कूल में कितना टेंशन बा कितना चिल्लाए के बुए कितना का करे के बुए आ तहन जाने के खिया दी घर ही बैठल बैठल तोरा बेटन के भूख लाग जाता पढ़े गुल बासन दिन भर के हराइल बासन कहते मम्मी सुत मछरी भात द खा ली दादी बनैले बाड़ी त कन्या ले हमारा नो बाची ना तब तो के खइयसन बुझा गो ना अच्छी को मछरी खा जी कन्या जी काहे खर्चवा तू ही चलावत है घर के निमकवा तेल और वाला तन काहे ना सोचलिस त तन लिया के रख दे भतार तक कमाते नहीं के आ तहार जांगर चलते नहीं के ए जे हम कोई के मुंह के बना के दे तनी खाए के तनी निमन ढंग के खाना बनाई त खाई पी दे दी देखिए हम काम नहीं की करत उ ना करलन तो सारा घर में छोटकी के तेल तासन सब तो हम ही करी ना नो के करी उ कमाई त करी के लौड़ी तोहरे बने के पड़ी उ कमात या अच्छा जाए दी लौड़ी कहीं चाहे कुछ कली लौड़ी बराबर समझ के हमें दे दी कि बाबू लोग हमार खा ए उठ ए जा बुझा गो ना जले हमर पतोई खाई ना तले हम देम ना ठीक बा आवत है मुंह उठा के झट मनी बनत हुए पट मनी आ जाती है बुझाते नहीं के एकनी के ढीड़ में लाला छछा माई रहता बुझाते हुए घोड़सार एकनी के पेट बनल बुगे वैसे कैले रहत ऐसन बताव हो हम कितना सबक ले मछली बना के धइनी त हमर पतोई आई त खाई आई लइले उठले तब अपना लालच में कटोरा लइकन के बहाना मांग के कैसे कहला तब अरे लइकन के भागे लड़ कोरिया जिले ओसही ई लइकन के चलते ही खा लेते भीतर आ जियती है खाती है हमें तो ये भी नहीं बुझाते नहीं कि का करी फोन करी तो का बाप रे बाप स्कूल में बाकी कुछ भी कह पढ़ाई के अलगे मजा बटुए। देखो बाकी कुछ भी कह घरों में इज्जत उतने बनल बटुए स्कूलों में इज्जत उतने ही बनल बटुए लोग भी कहता कि हाँ नौकरिया भी है नौकरी यही तो कहला हर लड़का लड़की के पढ़ लिख के नौकरी करे के चाहिए। आज हम नौकरी कैले बानी तो हमारे घरों के लोग हमारे के तरहती पे ले बटुए आ बहरियों के लोग है इज्जत सामान उतना ही देते बटुए आ जाए तो किस्मत हमार अच्छा बाटे तबे नो है हम तो ये कम हमार लड़का लेके हुए सनो तो उनके पढ़ाया लिखा के नो हम एगो टीचर बानी एगो स्कूल में पढ़ाए वाली बानी है तो हम अपना लड़का लड़की के एथी करम नो है कि पूरा डीएम सीएम बनसन ताकि कोई गाँव में नो है आदमी कहो है कि हाँ इनको लड़का एक पीस बटू ये आज बाकी कुछ भी कह बहुत ज़्यादा थक गई बानी कि लड़का इतना परेशान कर दिला हसनो है कि मत कह एगो लड़का के एक बार बताए के पड़त बटुए है एको को बुला के भीरी समझाए के पड़त बटुए मेहनत नहीं खे आए भौजी आगु लुका हो लगले जाती तारा के लियावे खाती हाँ जब आगो नहीं तब ले आए के जात रहा है ओहो कहले रहनी न कि आज ये गाड़ी लेके है तब तक ले का करत रहा है लगल निकलत रही अच्छा कोनो दिक्कत ना भइला रास्ता में दिक्कत हमार पैर हाथ दर्द करे लागल है यही खातिर गाड़ी खरीदवले बानी वही खातिर हमरा के जब स्कूले जाए के ओके चाहे लेके आए के होई तू गाड़ी लेके आई है पढ़ाई लिखे में मेहनत लागेला ठीक बनू इतना आसान काम ना हटे। ओहो हम जानत तनी समझत नहीं तोरा बात के हम तनी गरुमल भौजी जन भइल तन भइल माफ कर द काल से टाइम से चल आगे ऐसन गलती मत करिए ठीक बनू है ना ठीक बा जा तब मम्मी जी अरे कन्या आगो लुका हो आइए हमारा अनिया अरे बाप रे बाप आगो लू हाँ अरे ई कलियल बड़ू हो खाइली एमे नीमक मरचा लगा के दे त खाए खातिर हाँ हाय दाई बेग उतारा अरे बाप रे बाप कितना डुबाची के हमारे दिक्कत बरता जान तड़ू बबुआ भेटाई लागोला त अरे हाँ
उनका के बोलले रही कि गाड़ी लेके हमरा छुट्टी होखला से पहले आ जाए के बटुए उ का करत रहन। ए बच्चिया ज्यादा गलती हो गेला बच्चिया जानता हूँ घासी के चल गेला घास लेल तो गरू माल करे लगल यही से लेट हो गेला। पढ़ाई लिखाई में मेहनत लागेला ठीक बन उनका के बोल दी अगर अच्छा से आइहा ना रोज ना आइदा ऐसे गलती होई तो देखना उनका काम माफ ना कर ना रुका कन्या हम तारा के कुर्सी लेके आवत नहीं अभी रुक जा। अरे हमर बाछी तरा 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 अरे बाप तरा हया आवत नहीं अभी हम घर में है कुल सामान धर निमन कुर्सी लगाए दे ना तो गिर जेबू। हां बैठ हयो ध दे है कपिया के तबे ध दे ना हे घर में ध देता नहीं दा दा। बाप रे बाप है। अरे हाँ पढ़ाई लिखाई में ये सब करे में मेहनत लागेला कन्या पैसा ना लागू नहीं कने एकरा के का करम एकरा के काट के एकरा में काला नमक आ मरचा के बुक के एकरा के मिला के ले एकरा के काला नमक एकरा में मरचा फेट के लिया इम आई कने एकरा से खइला से का होले विटामिन वाला चीज ह शरीर में एनर्जी आवेला। अच्छा कन्या ज्यादा ठीक बा लेके आओ तनी कन्या। ये लोग गवार भैया ये लोग का बुझाई हर चीज एक गो चीज बतावे के पड़ेला कि हई खइला से हई होखेला हई खइला से हई होखेला जाए द वो तो कह के हमर साथ सही तो बताए के पड़ी ना स्कूल में लइकन के तो हर चीज समझावते बानी ओ जाए को चिल्ला के होते बनी घरों में हमरा चिल्ला ही के पड़ जाला। अब चल के देखे तो ना अपने खाना वाना का बनौले भाई का नहीं बनौले ताव छुछे डलमोट भात खातनी अचार आज इहो ना रहित तो कैसे खैती। बाबू लोग हमार तो सही माड़े भात नीमक खा के सुतला हम लोग लेकिन छुछे ना ढुकला तो लड़का कितना समझदार बसन कि मम्मी लो बास्ता में रखले रही डलमोट खा लो डलमोट जोरे हैं ऐसे दूर कम कर तड़ी हमारा तो बुझाते नहीं कि कैसे चली ये दादा घर बर का। अरे बाप रे बाप है मतलब खैला से पेट उठ भरी कि ना भरी 24 घंटा खाना खाए के बटुए तो हाँ तो गंवार लोग कामे का बटुए एगो तो काम हम लोकत नहीं खे। एगो बात बताई कि अगर हम ए घर में भी खाना नहीं खैले तो तू कैसे खैलू है एकने का करी हो सुबेरे से कुछ ना खैले रही तारा के नाश्ता बना के देनी है आ घट गइल सब कोई खा ले पैसा देता नहीं नो आसमान पे मत चढ़ा जा बुझाइल अब भी एको पैसा बंद कर दम दिहल नो त भूखे सुते के पड़ी भूखे बुझाइल आ तोहरा पहले ही भूखे सुते के पड़ी काहे के देखा था नहीं कि दिन पे दिन तोहर नु मन बढ़ल जात बाटू के अच्छा ये बताओ खाना खाए हमरा लोलाहा बोला लड़का के मछरी दू पीस समाजी ना देली हमार भात खिया के सुतैनी हम का करी मछरी खियाए के बनू मुर्गा खियाए के बटे ओकरा खातिर कमाए के पड़ी बुझाइल कमाए के पड़ी पैसा फोकट में नहीं के घर में आवत लेवे खातिर नु कितना चिल्लाए के कितना मेहनत करे के पड़त बाटू तो के का बुझाई तू तो खाली घर में बैठे के बाटे आ खाए के बाटू ऐसे ज्यादा कोई काम बाटे देखला हई मिर्चार अचार है अचार डाले में कितना पैसा लग रहा है पता बटुए 5 किलो तेल आम लेवा हई लेवा हम न लेवा त बनी सब हमरा पैसा से आवत बटुए ज्यादा कने कैसे बोला तड़ू पूरा तारा के अतना सेवा करी ना गोड़ दबावे नी बार धोवे नी सब करी ना कैसे हमरा के बोलत एक बात सुन ला हमरा सब जबान लड़ा के कोशिश मत कर बुझाई ना तो बहुते भारी पड़ जाई ठीक बा का खाए छुछऊ भातवा जितना खनी उतना तो उगलेवा लेलस। हे भगवान आज हमार मर्दा नहीं के कमा तबे नु हमरा सुने के पड़ताटे ऐसन आदमी होखेला मन तो करेला नु कि कब जहर मार खा के मर जाई लेकिन ऐसन आदमी के जिंदगी हो गल कि बाल बच्चा के मुंह देख के आदमी के मरहू के मन ना करला कि मर जब त हमर लोलाहा बोला के देखी ये काला के समय कमजोर पड़ेला नु त अपने से बड़ा छोट के होखेला केहू ना जानेला छोटो आदमी दू जोट मार के चल जाला का हम खाई छोड़ा ना के जतिन आदमी डाले सामान के खा के घमंड भइल बटुए हमारे पैसा से ही घर दुआर चलत बटुए अगर हम पैसा ना दी नो तो सामान के खाली पेटे सुता के पड़ जाई। सारा हमर नौकरी के पैसा ई घर चलाए में लाग जात बटुए आ तबो नु हमार कहल नहीं हो खत्म तो अब पते चल जाता लेकिन आपकी महीना भर नु दे दिल रहनी पैसा। कन्या खाना लेके आई ना आई हो रमा अपने से खाए लगलू काहे खिसियाइल बाड़ू बताव हम तनमनी चल गुनी बकरियन के देखे ना आई बोला बकरियन के देखलो तो जरूरी बा ज्यादा कन्या गलती से माफ कर का करे चुपचाप से जाई तो जाइए जैसे तो अरे का हो गइल बताओ अपने घर पूछनी तो कहतो अभी ना मम्मी जी खाइम आतले हम चल गुनी दुआर पे आते एक बात याद रख ली
अगर हम आज पैसा ना देम नो तो भूखे न सुते के पड़ी तो रौरे ना पूरा खानदान के बुझाइल हमारे पैसे पे आस करता पूरा खानदान। ये तो बात ठीक है कहता कन्या ज्यादा कन्या गलती हो गई। गलती ई गलती ना हटे एकरा के माफी ना मिली बुझाइल। बात तो बताओ का करी अब गलती हो गई कहते बनी तारे गोड़ पे गिरी कह तो गोड़ों पे गिर जाए में का बा। दिन भर स्कूल में भूखे के पड़ेला हर एक लड़कन के समझाए के पड़ेला तब हमार नौकरी अब तक ले बट गए ठीक बा ना। और घर के जेकरा के देखा उहे खाए पड़ल बटुए हमरा से पहले कोई खाए चाहिए काहे खइला है के खइलो सा के खइला सटुए उहे अही रे रामा ओकरा तो पेट का धीरजी भइल बिया ओकरा केतना कहतनी तो मत कर ऐसे मत कर आ तब वो मानत नहीं के रुका तो खिलवाड़िया हम पूछतनी ओकरा के 2 दिन एकरा खातिर 2 दिन ओकरा के खाने ना दिए तब ओकरा बुझाई। हमरा से पहले घर में ना कोई खाए के चाहिए ना हमरा से बिना पूछले कोई ए घर में कोनो अधिका काम कर सकत बटुए हम जौन कहम उहे और सकत बटुए। हाँ कन्या तहार तो बात बहुते हमनी के देवतो ले बढ़ के तहा के माने नहीं तू ना रहत तो हमनी के घर के रोजी रोटी कैसे चली हतनी नीमक बिनु तरह सती जे तू तो उतना पढ़ल लिखल आइलू तो सब घर संभार ले बाड़ू बुझाइल। ठीक बा कन्या हम जाते नौकर पूछा तनी खिलौड़िया या चाहिए बताओ कुछ ले बोलिया 2 पीस और मछली लिया तनी खा ला ना बाकी मछली कोई और दोबारा ना खाए के चाहिए। ठीक बा ना कोई खाई हम तो खइले नहीं खी अभी। हाँ तो रौरो मत खाई ठीक बनो ऐसे ही रसा भात लेके खा ले तनी रसा भात कुछ नहीं के खाए के ठीक बनो दे नहीं की देखो तो चलो ठीक बा। ई माई के कतनो कहा तनी नती कुल करे करे बुझाते नहीं के का करे ना का देना तई जाबी हमरा के हमारे इशारा पे घर चलेला आ चलत बाटे हमेशा चली कोई अगर अधिका करे कुछ करे के सोची नु तो जाना था कि का हाल होखी।